क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। मिक्स बाय डीजे स्टार प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स एरे। ओए तो जब बहराती छोड़ा हमर दुआर ही रे करे है नहीं लफड़ा ना कवन हो रंगदारी रे सुन रे। और यही तो जब बहराती छोड़ा हमर दुआर ही रे करे है नहीं लफड़ा ना कवन हो रंगदारी रे। एही सोचे हमर दिलवा करो धक्का धक्का रे। एही सोचे हमर दिलवा करो धक्का धक्का रे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे हे गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। एरे सुन और कहरयो तोरा नहीं होरा बुझे बात रे। अच्छा और पापा के हमर इज्जत तोरे हाथ रे। अगे काहेला कइले ही तू बक गे अगे जाइबौ तोर बरतिए दिन सनक गे। अरे यही से हो समझावे तो हमरा हसब पता रे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। यही दिन का देखल देलू हल दिल रे। हो इतना हमरा कोइले ही काहे जलील रे। अगे प्यार करे के देलू हल तोरा मौका गे तई कौन मतलब होई कि दे दे मी धोखा गे। और इतने दिन लह कुंदन हलो तोरा सुनाता रे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। चढ़ जाइबौ जाई मालवा पर जब लेके काटा गे गोड़ पर हमर गिर जाइतौ तोर पापा गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।